संगवारी हो, हमन आए हन आज बाड़ी चिता बोए बर। अउ देख लो मोर पति देव कइसे करत हे ला। देख, काम बुता कुछ नहीं करत हे। देख ले, देखा काम करत हे। आज चिता बोई काम चलत हे, है नी जी? आओ, अभी ढिढ़ान ये बनात हन, ये नहीं करे। घाम में काम करत हे मोर पति देव, एकदम पसीना पसीना हो गए ना जी। पानी पियाऊँ का जी? नहीं लगे। हैं? नहीं लगे, कमा के खाथों मैं। अच्छा, देख सकत हो माला बहात दे। तो संगवारी हो, अभी मोर काम हे खनई के, है ना, माँ के काम हे साफ करत हे, साफ करे के बाद मैं खनहूँ। मोर खने के बाद ये हे जो है मिट्टी चढ़ाए के काम करत हे, जो यहाँ पे मिट्टी ला संगवारी हो, इस प्रकार से काम चलत हे बाई जी के मिट्टी चढ़ाए के। अउ एला बनाना हे अपन मतलब गर्दी इस प्रकार से, त एमे पानी है ना नीचे जमा होही और ओला जो है वो ठीहा बने हे ना, तेला नमी दे के काम करही, काबर कि पानी बादर इतना पानी गिरत हे अभी, तो ओकर लिए अपन मन ह व्यवस्था जमात हन, ताकि मिट्टी ल जो है नरम रखे। हैं? हाँ, तो ओला बता रहे हैं, चिता भैया बोबो के जाम बीजा थोड़ी ना बोबो भाई, जाम पेड़ ला देखो संगवारी हो, पूरा जितना जाम रहिस ना, एदे पूरा बाड़ी भर पूरा काट के यहाँ पे गांद दे हन इस प्रकार से। और एदे पेड़ मन बर अभी नवा नवा है, तो इही मन ला बचा हन। अउ ये देखे, यहाँ पे इस प्रकार से कटे हे। कटे के बाद जो है ना, एकर तना से जाम पेड़ निकलही ना वो, तो वो जाम पेड़ ला अपन मन ह रखबो, यहाँ पे जगोबो, वहाँ पे जगोबो, इस प्रकार से। तो आप मन ला दिखात हूँ। अरकरहा कपड़ा नहीं पहनो हूँ, वीडियो बनाथस जी, ले बना। तो जय जोहार संगवारी हो, अब फाइनली अपन काम ह कंप्लीट होने वाला है। ये देख सकते हो आप मन ह, पूरा कंप्लीट कर रहे हैं। एके दू गड्ढा बर बचे है अभी, मतलब एके दू ठीहा बर बच गए है, तहन बाकी सब ओके। चल, अउ कुछ बोलना चाहता तो बोल ले, माँ ला बात करवा ले। हैं? काला बोल दे। बोलना ते। ये कहते हो। जाम बगीचा मा, हाँ। काय करबो, जाम खात हन। वाह। ले न माँ गाना गा दे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे ला हरिया ला। ले न जी। आपका स्वागत है। ले न माँ गाना गा। ले ना, ये वीडियो में आथे, ले ना। बड़ी माँ नाचे रहिस नहीं। तो संगवारी हो, ये डहान देख सकथो आप मन ह, ये लाइन जो है ना, आखिरी वाला छेव वाला लाइन, वो पूरा यहाँ तक के देखो, यहाँ पे है, यहाँ पे है। तो वैसे पूरा कुड़ही अपन मन ह ऐसे सकेल देहन मिट्टी, मतलब खन खन के दे, है ना। ये मन में अपन मन ह ऐसे बिगराबो और ओकर वीडियो आप मन ला अलग से बनाहूँ मैं ह, है ना, छीता बीजा जब बोबो ते दिन। तो अभी देखथन, चलो अभी आगे काम ला करथन। ये का कहा संगवारी हो, ये व्लॉगिंग चलत हे एकरो, का होगे? देखो, ये इस प्रकार से साफ करत हे ह। अभी ना पूरा कांटा खूंटी बिनबो यहाँ के, और जो भी नार बियार चढ़े हे ना, पूरा सफाई करे लगही। देखो, छीता मन ला कैसे नुकसान पहुँचाथे नार मन ह, जैसे ये चढ़े हुए हे, है ना, तो ये मन ला पूरा काट के ये दे, ये मन एकर रसा ला चुहक देथे, जो एकर पानी रथे ते मन ला, तो एकर ग्रोथ ला जो है ना, कम कर देथे, समझे? नार बियार ह, ये सब काम में तोला, हैं? का नींबू? पीछू में आप मन ला नींबू पेड़ दिखत होही, ये दे। अगर आप मन ला दर्जन पीछे लेना है ना, अगर नींबू के चटनी डालना है, तो हमर बाई से संपर्क कर सकते हो आप मन। अरे सॉरी, बाई के हो ना, दाई से। तो संगवारी हो, घर आ गेन, फ्रेश हो गेन। अभी बैठे हो मैं यहाँ ड्राइंग बनाए बर। देख सकते हो यहाँ पे ड्राइंग तैयार होवत हे, है ना। ये हरे खोम भाई के मम्मी जी, है ना, जेकर ड्राइंग ला मैं बनात हूँ। अगर आप मन ला भी इसने ड्राइंग बनाना होही तो जल्दी से कमेंट करो। हाँ, और मोर इंस्टा आईडी है, अगर ओमे आप मन ह मैसेज करहू तो ओमे आप मन ला रिप्लाई मिल जाही जल्दी से। तो सीजी धर्मू ब्लॉग करके, सीजी धर्मू आर्ट करके है, और ये मोर बाई है, है ना। तो आप मन ह कमेंट करो जल्दी से। भारी खुश हो जाथे वीडियो में आथे, लेकिन कैसे लगा ब्लॉगर साथ शादी करके? एकदम। हाँ, एक वीडियो आप मन बर बनाहूँ अगर पूछहू त कि हमर लव मैरिज है कि अरेंज है ना जी? हाँ, आप मन ल बताबो, हमन ह बताए नहीं अभी तक, काबर ब्लॉगे ढंग के नहीं बनात हो ना संगवारी हो, अभी डेली कहीं ना कहीं बिजी हो जात रहो, जेकर वजह से एला कहाँ का वीडियो बनाबे कहिके, थोड़ा बहुत दर्शन दे दूँ कहिके। सब मन पूछथे ना जी। हमर गांव मन पूछथे, तुमन तो पूछबो नहीं करो। चलो संगवारी हो, मैं यहाँ ड्राइंग में काम करथों और आप मन ला अगर जीभ दिखाथे मोला, एक्चुअली। तो चलो संगवारी हो, मैं ड्राइंग बनाथों, फिर थोड़ा देर बाद आप मन ला दिखाथों कि किस प्रकार से मैं बनात हूँ। बनाते हुए वीडियो लेबे आज जी। संगवारी हो, इस प्रकार से अभी अपन मन ह पेंसिल चलात हन अभी, ग्रेफाइट पेंसिल, यानी एकर से स्मूथ आथे चेहरा मन में।